जय जोहार संगवारी हो। कैसे आप मन? बने बने हवा ना? अब नहीं जाना। तब बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त आज हवय 10 तारीख अउ चिंटू के बर्थडे। त शाम को हमन हा खीर पूड़ी बनाबो हनुमान मंदिर म बांटे बर। है ना सुहा, तहू जाबे बांटे बर? के ते खाए बर जाबे? मैं हा खाए बर जाहाँ। हाँ। बांटे नहीं जाहाँ। ये खाए बर जाही। त अभी दोपहर हे, दोपहर के 12 बजत हे। हाँ? ओकर बाद फिर हमन ह शाम को फिर बनाबो खीर अउ पूड़ी। फिर तुम्हार मामा लेके जाही मंदिर बांटे बर। अउ पहले चढ़ाही, ओकर बाद फिर बांटही, है ना? भोग दिही ओला। भोग दिही। ये दे। अरे हो, हमन जात हन आज प्रसाद चढ़ाए ला, हमर चिंटू भांचा के बर्थडे हरे त बजरंग बली म जात हन खीर पूड़ी चढ़ाबो। अउ ओखर बर्थडे तो हम उही दिन के सेलिब्रेट कर लिए रहेन, है ना? त आज जेन हे ओखर मेन बर्थडे हरे, ओमन ह चल दे हे बिलासपुर, अउ ओखर बहुत याद आवत हे। दीदी कहे रहिस हे, लेकिन चढ़ा दे हे कहिके, त हमन ह जात हन संगवारी खीर पूड़ी चढ़ाए ला। अउ नारियल भी हे, केला उला भी हे, अउ जेन हे अपन जाके बजरंग बली म चढ़ाबो, ओ जगह जेन छोटे छोटे लइका मन होही, ओला प्रसाद के रूप म बांटबो, है ना संगवारी हो। चला त मोर साथ, ठीक है। मन ह संगवारी हो पूरा दोना ल एकदम साफ धोवत हे, काबर कि स्वच्छता से खिलवाड़ नहीं है ना रे। त कोरोना काल चलत हे। 2 गज की दूरी, मास्क है जरूरी। त तुमन काहे नहीं लगाए हवे? त मास्क ही धरे हन, प्रसाद थोड़ा प्रसाद उरसाद के लिए लगता है। अगरबत्ती जला के नरियर चढ़ा लेबे, प्रसाद में भोग लगा देबे, बजरंग बली सुतल सब। पहले चाचा तय बांट दे वैसे। लेवन जल्दी करा रे। ये दे चिंटू ह वीडियो कॉलिंग करे हे संगवारी हो। ये दे। निकल अच्छा से। ये दे डांस करत हे बाबू ह। दूसरे हाथी को इशारे से बुलाया, इधर आ, इधर आ, इधर आ। दो मोटे हाथी झूम के चले। तैमन चिंटू ला संगवारी हो, हाथी वाला कहानी सुनात हे। टोकरी में सो रहे थे, बैगन ने लात मारे, मम्मी। ये दे तुहर मामी ह जलावत हे दिया। एती जात हन संगवारी हो मंदिर ला। चला, चला। ए, ते दे संगवारी हो, पहुंच गेन बजरंग मंदिर जगह, अपन गांव के। एहा दे बजरंग, ए दे रघु अउ आदित्य आवत हे। हाँ, तेरे पूरा रेती डाल दे। तो हमर भैया चघत हे मंदिर मा पूजा करे बर। जय। ए दे संगवारी हो, हमन आ गे हन बजरंग मंदिर मेरा। अभी ओला काटत हे प्रसाद ला, केला ला, छोटे छोटे। ओकर बाद फिर प्रसाद वितरण करबो संगवारी हो। त ए दे हमन ह भोगे जग चढ़ा दिए हन, अब ओकर बाद प्रसाद बांटबो संगवारी हो। चला। चल हटा ना रे गोपाल। गोपाल पूरी नहीं पास। पूरा ले लेता हूँ। हाँ, ले ले। मोर चप्पल। ये प्रसाद बांटत हन संगवारी हो मन। चल। संगवारी हो बांट डरेन, ये वाला प्रसाद हमन घर बर लेगत हन, है ना? अब चला घर संगवारी हो। ये दे पहुंच गए संगवारी हो घर। बम्मल दे दे। चला, त हमन आ गे संगवारी हो बांट के। ये दे दुर्गा, वो दइस तोला वो खीर पूड़ी मिलिस हे। अरे, तुहर मामी, सॉरी, भाभी कहत रहे। छोड़ दे रहा। त वीडियो कइसे लगिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहा। अपन मया दुलार इसने बनाए रखा संगवारी हो। त अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।